अश्वपाजः प्रसिद्धिन्न पृथ्वीं याहि राजेवामवागुं इभेन तृष्वीमनुप्रसिद्धिन्द्रोणानोस्तासि विद्य रक्षसस्तपिष्ठैः तव भ्रमास आशुया पतन्त्यनुस्पृशधृशता शोषुजानः तपोगुष्यग्ने जुह्वा पतङ्गानसन्दितो विसृज विश्वगुल्काः प्रतिस्पशो विसृजतूर्णितमो भवापायुर्विशो अस्या अदब्धः यो नो दूरे अघशगुंसो यो अन्त्यग्ने मागिष्टे व्यथिरादधर्षीत् उदग्ने तिष्ठ प्रत्यातनुष्वन्यमित्रागुं ओषतात्तिग्महेते यो नो अरातिगुं समिधान चक्रे नीचातं धक्ष्यत सन्न शुष्कम् ऊर्ध्वो भव प्रतिविद्याध्यस्मदाविष्कृणुष्व दैव्यान् यज्ञे अवस्थिरातनुह्यातु यूनान् जामिमजामिं प्रवृणीः शत्रून् स ते जानाति सुमतीयविष्ठय इव ते ब्रह्मणे गातुमैरत् विश्वान्यस्मै सुदिनानि रायो द्युम्नान्यर्यो विदुरो अभिद्यौत् सेदग्ने अस्तु सुभगः सुदानुर्यस्त्वानित्येन हविषाय उक्थैः पिप्रेषति स्व आयुषि दुरोणे विश्वेदस्मै सुदिना सासदिष्टिः अर्चामि ते सुमतिं घोष्यर्वाक्सन्ते वावाता जरतामि यङ्गीः स्वश्वास्त्वा सुरथामर्जयेमास्मे क्षत्राणि धारयेरनुद्यून् इह त्वा भूर्या च वेदु पद्मं दोषावस्तर्ति दिवागुं समनुद्यून् क्रीडन्तस्त्वा सुमनसः सपेमाभिद्युम्नातस्थिवागुंसो जनानाम् यस्त्वा स्वश्वस्सु हिरण्यो अग्न उपयाति वसुमता रथेन तस्य त्राता भवति तस्य सखायस्त आतिथ्यमानुजग्जुजोषते महोरुगामि बन्धुता वचोभिस्तन्मापितुर्गोतमादन्वियाय त्वन्नो अस्य वचसश्चिगिद्धिहोतर्यविष्ठसुक्रतोदमूनाः अस्वप्नजस्तरणयः सुषेवा अतन्द्रासो भृका अश्रविष्ठाः ते पायवः सद्धियञ्जो निषद्याग्ने तव नः पान्वमूरा ये पायवो मामतेयन्ते अग्ने पश्यन्तो अन्धन् दुरितादरक्षन् ररक्षतान् सुकृतो विश्ववेदादिप्सन्द इद्रिपवो नाहदेभुः त्वया भयगोसधन्यस्त्वोतास्तव प्रणीत्यश्यामवाजान् उभाषगोसासूदय सत्यता तेनुष्ठुया गृणुह्यः प्रयाण अयाते अग्ने समिधा विधेम प्रतिस्तोमगोषस्य मानं गृभाय दाशसो रक्षसः पाह्यस्मान् द्रुहो निदो मित्रमहो अवद्यात् रक्षोहणं वाजिनमाजिघर्मि मित्रं प्रधिष्ठमुपयामि शर्मा शिशानो अग्निः क्रतुभिः समिद्धः स नो दिवा सरिषः पातु नक्तम् विज्योतिषा बृहता भात्यग्निराविर्विश्वानि कृणुते महित्वा प्रादेवीर्मायाः सहते दुरेवाशिशीते शृङ्गेर
विनिक्षे उत स्वानासो दिविषन्ध्वग्ने स्तिग्मायुधा रक्षसे हन्तवाऊ मदेचिदस्य प्ररुजन्ति भामानवलन्ते परिबाधो अदेवी वसन्ते नर्तुना देवाः वसवस्त्रिवृतास्तुतम् रथन्तरेण तेजसा हविरिन्द्रेव यो दधुः ग्रीष्मेण देवा ऋतुना रुद्राः पञ्चदशे स्तुतम् बृहता यशसा बलम् हविरिन्द्रेव यो दधुः वर्षाभिर्ऋतुरादित्याः स्तोमे सप्तदशे स्तुतम् वैरूपेण विशौजसा हविरिन्द्रेव यो दधुः शारदे नर्तुना देवाः एकविघोषरुभवः सुतम् वैराजेन श्रिया श्रियम् हविरिन्द्रेव यो दधुः हेमन्ते नर्तुना देवाः मरुतस्त्रिणवे स्तुतम् बलेन शक्वरीः सह हविरिन्द्रेव यो दधुः शैशिरे नर्तुना देवाः त्रयस्त्रिगुंषे मृतज्ञस्तुतम् सत्येन रेवतीः क्षत्रम् हविरिन्द्रेव यो दधुः यो वैताम् ब्रह्मणो वेद अमृतेनावृताम् पुरीम् तस्मै ब्रह्म च ब्रह्मा च आयुः कीर्तिम् प्रजाम् ददुः मङ्गलम् कोसलेन्द्राय महनीय गुणात्मने चक्रवर्ति तनूजाय सार्वभौमाय मङ्गलम् दशरथ नंदन रामा कमनीय याग भाग कर्त रामा नमो नमो दशरथ नंदन रामा नमो नमो दशरथ नंदन रामा नमो नमो दशरथ नंदन रामा कमनीय याग भाग कर्त रामा नमो नमो दशरथ नंदन रामा कमनीय याग भाग कर्त रामा नमो नमो दशरथ नंदन रामा जय नंदन रामा
ಸರ್ವಜ್ಞ ರಾಮ ಅಮರ ಪಾಲನ ರಾಮ ಅಯೋಧ್ಯ ರಾಮ ಸಮರ ಕೋವಿದ ರಾಮ ಸರ್ವಜ್ಞ ರಾಮ ವಿಮಲ ರಾಮ ಶ್ರೀ ವೆಂಕಟಗಿರಿ ರಾಮ ವಿಮಲ ರಾಮ ಶ್ರೀ ವೆಂಕಟಗಿರಿ ರಾಮ ರಮಣ ಶರಣಾಗತ ರಕ್ಷಕ ರಾಮ ವಿಮಲ ರಾಮ ಶ್ರೀ ವೆಂಕಟಗಿರಿ ರಾಮ ರಮಣ ಶರಣಾಗತ ರಕ್ಷಕ ರಾಮ ನಮೋ ನಮೋ ದಶರಥ ನಂದನ ರಾಮ ಕಮನೀಯ ಯಾಗ ಭಾಗ ಕರ್ತ ರಾಮ ನಮೋ ನಮೋ ದಶರಥ ನಂದನ ರಾಮ ಜಯ ನಂದನ ರಾಮ ಶುಭ ನಂದನ ರಾಮ ಜಯ ನಂದನ ರಾಮ ಶುಭ ನಂದನ ರಾಮ ಜಯ ನಂದನ ರಾಮ ಶುಭ ನಂದನ ರಾಮ सीताराम जय जय राम जय जय राम सीताराम सीताराम जय जय राम जय जय राम सीताराम सीताराम जय जय राम जय जय राम सीताराम सीताराम जय जय राम जय जय అంజనీ దేవి కొడుకు హనుమంతుడు అంజనీ దేవి కొడుకు హనుమంతుడు అంజనీ దేవి కొడుకు హనుమంతుడు సంజీవి తెచ్చినాడు సారె హనుమంతుడు అంజనీ దేవి కొడుకు హనుమంతుడు సంజీవి తెచ్చినాడు సారె హనుమంతుడు అంజనీ దేవి కొడుకు హనుమంతుడు కలశాపురము కాడ కాతళి వనాల నీడ అలవాడి ఉన్నవాడు హనుమంతుడు కలశాపురము కాడ కాతళి వనాల నీడ అలవాడి ఉన్నవాడు హనుమంతుడు అలరు కొండల కోనలాదరి గుహలలోన అలరు కొండల కోనలాదరి గుహలలోన కొలువు చేయించుకునే కోరె హనుమంతుడు అంజనీ దేవి కొడుకు హనుమంతుడు సంజీవి తెచ్చినాడు సారె హనుమంతుడు అంజనీ దేవి కొడుకు హనుమంతుడు పసలుగా జంక పెట్టి పళ్ళ గుత్తి చేతబట్టి పసలుగా జంక పెట్టి పళ్ళ గుత్తి చేతబట్టి ఆసురుల నెల్లగొట్టే హనుమంతుడు పసలుగా జంక పెట్టి పళ్ళ గుత్తి చేతబట్టి ఆసురుల నెల్లగొట్టే హనుమంతుడు వసుధ ప్రతాపించి మణితోక కదలించి వసుధ ప్రతాపించి మణితోక కదలించి దశలెల్ల పాలించే దివ్య హనుమంతుడు అంజనీ దేవి కొడుకు హనుమంతుడు సంజీవి తెచ్చినాడు సారె హనుమంతుడు అంజనీ దేవి కొడుకు హనుమంతుడు
ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಸಕಲ ವೇದಗಳಿಗೆ ಸಾರವೇ ಇವ ಮಂತ್ರ ಸಕಲ ವೇದಗಳಿಗೆ ಸಾರವೇ ಇವ ಮಂತ್ರ ಮುಕ್ತಿ ಮಾರ್ಗಕ್ಕೆ ಇವೇ ಮೂಲ ಮಂತ್ರ ಸಕಲ ವೇದಗಳಿಗೆ ಸಾರವೇ ಇವ ಮಂತ್ರ ಮುಕ್ತಿ ಮಾರ್ಗಕ್ಕೆ ಇವೇ ಮೂಲ ಮಂತ್ರ ಭಕುತಿ ರಸಕ್ಕೆ ದಾರಿ ಒಮ್ಮೆ ತೋರುವ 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 ಮಂತ್ರ ಸುಖ ನಿಧಿ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಮಹಾಮಂತ್ರ ಸುಖ ನಿಧಿ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಮಹಾಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ವಿಠಲ ಸಲಹೋ ಸ್ವಾಮಿ ವಿಠಲ ಸಲಹೋ ಸ್ವಾಮಿ ಸ್ವಾಮಿ ವಿಠಲ ಸಲಹೋ ಸ್ವಾಮಿ ಸ್ವಾಮಿ ವಿಠಲ ಸಲಹೋ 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 ಸ್ವಾಮಿ ಹಿಂದೆ ವಿಠಲ ಮುಂದೆ ವಿಠಲ ಹಿಂದೆ ವಿಠಲ ಮುಂದೆ ವಿಠಲ ಹಿಂದೆ ವಿಠಲ ಮುಂದೆ ವಿಠಲ ಹಿಂದೆ ಮುಂದೆ ವಿಠಲ ವಿಠಲ ಹಿಂದೆ ಮುಂದೆ ಪುರಂದರ ವಿಠಲ ವಿಠಲ ಸಲಹೋ ಸ್ವಾಮಿ ಸ್ವಾಮಿ ವಿಠಲ ಸಲಹೋ ಸ್ವಾಮಿ ಒಳಗೆ ವಿಠಲ ಹೊರಗೆ ವಿಠಲ ಒಳಗೆ ವಿಠಲ ಹೊರಗೆ ವಿಠಲ ಒಳಗೆ ವಿಠಲ ಹೊರಗೆ ವಿಠಲ ಒಳಗೆ ಹೊರಗೆ ವಿಠಲ ವಿಠಲ ಒಳಗೆ ಹೊರಗೆ ಪುರಂದರ ವಿಠಲ ವಿಠಲ ಸಲ
ಸಲಹೋ ಸ್ವಾಮಿ ಸ್ವಾಮಿ ವಿಠಲ ಸಲಹೋ ಸ್ವಾಮಿ ತಂದೆ ವಿಠಲ ತಾಯಿ ವಿಠಲ ತಂದೆ ವಿಠಲ ತಾಯಿ ವಿಠಲ ತಂದೆ ವಿಠಲ ತಾಯಿ ವಿಠಲ ತಂದೆ ತಾಯಿ ತಂದೆ ತಾಯಿ ತಂದೆ ತಾಯಿ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಪುರಂದರ ವಿಠಲ ವಿಠಲ ಸಲಹೋ ಸ್ವಾಮಿ ಸ್ವಾಮಿ ವಿಠಲ ಸಲಹೋ ಸ್ವಾಮಿ ವಿಠಲ ಸಲಹೋ ಸ್ವಾಮಿ ವಿಠಲ ಸಲಹೋ ಸ್ವಾಮಿ ವಿಠಲ ಸಲಹೋ ಸ್ವಾಮಿ ಸಲಹೋ ಸ್ವಾಮಿ
ఓం